हरि ओम। प्रेम से बोले गुरुदेव भगवान की जय हो। तेरा रूप अनंत नाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन बानी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो ना मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, सांस चले जब तक इस तन में, गुणगान तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अन्नपूर्णे सदा पूर्णे, शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे, भिक्षां देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। मनोजवं मारुततुल्य वेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथ मुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। प्रेम से बोले हनुमंत लाला महाराज की जय हो। गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थ जम्बू फलचारु भक्षणम्। उमासुतं शोक विनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। प्रेम से बोले गजानन महाराज की जय। आजा, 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 गणराजा, आजा, गणराजा, गजानन गणपति, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा। आजा, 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 गणराजा। सबसे पहले तो होती है तेरी पूजा, सबसे पहले तो होती है तेरी पूजा, इस जहां में नहीं है कोई तुम सा दूजा, इस जहां में नहीं है कोई तुम सा दूजा। गौरी के लाडले, गौरी के लाडले शंकर के दुलारे आजा, गौरी के लाडले शंकर के दुलारे आजा। बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, ओ बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा। गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा। बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, हो बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा। आजा, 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 गणराजा, आजा, गणराजा। बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, ओ बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच बोले गुरुदेव भगवान की जय। शीतला मैया की जय हो। सबले पहिली पावन धराधाम ग्राम थनौद के समस्त जनता जनार्दन, करुणामयी वात्सल्यमयी माताओं, बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल वृंद, बुजुर्ग सियान, और आप सब तक के नान्हे आवाज ला विराट स्वरूप देवइया माइक मास्टर भैया, आप सबो के श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार फिंगेश्वरी की तरफ से सादर नमन। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। आओ, कथा आरंभ करे से पहली, कहाँ घर जात हस ओ? ए फूलमती, कइसे लागत? घासी लागत महाराज, 1 बज गे। तुमन ला नहीं लागत हो? 1 बज गे। तो कथा आरंभ करे से पहले एक बार जोरदार जयकारा बोलना है सबला, हाथ ऊपर करके जोरदार प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, जय हो। शीतला मैया की, जय हो। ग्राम देवी देवताओं की, जय हो। अपन अपन दाई ददा की, जय हो। अपन अपन घर वाला। देखे, मेछा वाला मन कइसन खुश होथे ला, हमर जय बोलाथे से कहा, त ये घर वाला के जयकारा नहीं हो ना, त ये घर वाला के जयकारा नहीं हो, कदे घर वाला के जयकारा हे? ये शरीर एक ठिन घर हे। अब ये घर के भीतरी में ईश्वर अंश जीव अविनाशी, यानी जीवात्मा के जयकारा बोलना हे। वो सबके घर वाला, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। अरे ये डहा ला देखो ना, एती ल देखो तब तो कथा समझ में आही, अंते ल देखथे। हाँ, ये डहा ला कथे चौरा वाली मन ला। हाँ, ए कोती ल देखो तब कथा समझ में आही। श्रोता वक्ता ज्ञान निधि, अउ कथा राम के गुण। श्रोता वक्ता के मुँह ल देखथे, अउ वक्ता श्रोता के मुँह ल देखथे, तब कथा समझ में आथे ना। अउ अब का कथा बस ला सुनना हे, त हमन सब झिन ए पार मुँह कर देथन। पाछू ल देखो त कहीं समझ में आही। त श्रोता के मुँह ल वक्ता देखथे, अउ वक्ता के मुँह ल श्रोता देखथे, तब कथा समझ में आथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तो आओ, कथा आरंभ करे पहले एक बार जोरदार ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। सबके हाथ में ताली, अउ बानी में भगवान के नाम। ओतके हमर मन बर आशीर्वाद हे ना, अउ कहीं नहीं चाहिए। हाथ ऊपर करके जोरदार। ओ यशोदा तेरा ललना। एला टांगो ना, वो गदर वाला हे। इहाँ सन्नी देओल निकलत हे, तेला देखतिस ते। अनी हाथ ऊपर करके जोरदार। ओ यशोदा तेरा ललना, बड़ा नटखट छैल छबीला, शीश तोड़ आया, मटकी फोड़ आया, शीश तोड़ आया, मटकी फोड़ आया। ओ यशोदा तेरा ललना, बड़ा नटखट छैल छबीला, शीश तोड़ आया, मटकी फोड़ आया, शीश तोड़। ऐसे ये चीज करनी करना है ना, वो समर्पण भाव है। मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागे सब तोर, अब तेरा तुझको सौंपता, क्या लागत है मोर। समर्पण भाव से पुकार लगाबे, वो पुकार ला सुनथे भगवान। अपन आप ला सौंप देव, मालिक महूं तोर ओं। अउ ओकर ऊपर सौंपे ना, तब मिलथे भगवान। भक्त प्रहलाद वहाँ जरा चिता में बइठ के, चिता में आगी में बइठही ते बाँचही, ले ते गैस सिलेंडर में बइठ के बता। कइसे आगी में बइठतिस, माता सबरी जंगल में रहि गे, बाघ आ जातिस, बघवा आ जातिस, कहीं करकुरा देतिस, फेर देख भगवान के रद्दा देखे बर नहीं छोड़िस ना। आजे आही, काली आही, सांझे आही, बिहाने आही, फुटहा करम ला मोर जगाही। ओ पार कथे, तुमन कइसे करे क्षेत्र में बहिर हो जी? सबला भगवान के भजन करना हे ना, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कन्हो नी छोड़े। हाथ ऊपर करके जोरदार, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर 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 आही। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। आओ, कथा प्रसंग में गोता लगाथन। कथा प्रसंग हे उत्तरकांड, यानी जेमे सब प्रश्न के उत्तर मिलथे, ओला कथे उत्तरकांड। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। राम बिरह सागर मह भरत मगन मौन होत रामा, राम बिरह सागर मह भरत मगन मन होत रामा, विप्र रूप धरि पवन सुता। आइ गयउ जनुपूत रामा, विप्र रूप धरि पवन सुता। आइ गयउ जनुपूत रामा। हो वंदे उमा बिहानी जी, जपो हरि नाम। वंदे उमा बिहानी जी, जपो हरि नाम। हो वंदे उमा बिहानी जी, जपो हरि नाम। हो वंदे। ताली बजाना, जे नी ताली बजाही ना, तेकर हाथ हड़ताल कर दिही, मैं बता दी। ददा, एक घांव उसने डेढ़ी हाथ हड़ताल कर दिस तेहा, एक महीना ल काम बुता ल छोड़ दिस। अब एक महीना ल काम बुता छोड़िस ना, त जौनी हाथ ला बड़ा मरना हो गे। सबो काम बुता अब एकरे मारफत पड़ गे जी। अउ सब काम बुता एकर मारफत पड़िस त भगवान कर चल दिस, भगवान कर जाके निवेदन करे लग गे। वो तो काम बुता ल छोड़ दे गा, एक महीना हो गे हड़ताल करे हे कि। कोन हा? ए डेढ़ी हाथ हा कि। भगवान पूछे लग गे डेढ़ी हाथ ला, "कइसे रे डेढ़ी हाथ, कइसे काम बुता ल छोड़ दे हा?" त डेढ़ी हाथ बताए लग गे, "देख ना गा, अच्छा अच्छा बुता बर इच्छा घुआथे का, अच्छा अच्छा बुता बर इच्छा घुआथे, कहीं धरे धुराए बर रथे इच्छा, खाए खुआए बर इच्छा, पाँव परे बर इच्छा, पूजा करे बर इच्छा, अउ हमला एक ठिन बुता बर लेगथे का, हमला एक ठिन बुता बर लेगथे।" त कम से कम धरम के काम में जाही, तिहा तो मोला संघेर ले करे, बने काम में महूं ल संघेरे। सत्संग में जात हन, तिहा कम से कम दुनों भाई मिल के ताली ल बजा। आरती करत हे त पूरा नी लेगही त नी लेगही, कम से कम आधा धुरिहा ल तो मोला लेग जाए। ते लइका ल आरती करवा न गा, अने वो लइका के डेढ़ी हाथ चट ले चटक जथे अइसे ही। हाँ, वो लइका नी जानत ते नी जानत हे, ए डेढ़ी हाथ तो जानत हे सब ला ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो हाथ ऊपर करके जोरदार, हो वंदे उमा बिहानी जी, जपो हरि नाम। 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 बालपन को खेल गवाए, तिरिया मोह जवानी। बालपन को खेल गवाए, तिरिया मोह जवानी। आइ बुढ़ापा रोग लिए, काया होगे पुरानी। वंदे जपो हरि नाम, हो वंदे उमा बिहानी जी, जपो हरि नाम, हो वंदे उमा बिहानी जी, जपो हरि नाम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। लंकापति रावण के वध करके भगवान राम सरकार अयोध्यापुरी बर निकल गे गा। अउ अयोध्यापुरी बर निकले हे, रावण के वध होगे ना। अउ एती ल देखो न वो, रावण के मर्डर होगे ते ह। ओकर खात खवई होइस तहान ओतका दिन ले रहिस हे भगवान। यानी माता सीता ला लेके वापस अयोध्यापुरी बर जात हे। अउ माता सीता के कारण से यानी रावण के वध होइस ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ अतका सीता अच्छा कारण नी रहिस ना। अरे सूर्पनखा रावण के बहिनी रामा हो सिया राम। सूर्पनखा रावण के बहिनी रामा हो सिया राम। दुष्ट हृदय दारुण दसहनी रामा हो सिया राम। दुष्ट हृदय दारुण दसहनी रामा हो सिया राम। सूर्पनखा रावण के बहिनी रामा हो सिया राम। सूर्पनखा रावण के बहिनी रामा हो सिया राम। दुष्ट हृदय दारुण दसहनी रामा हो सिया राम। दुष्ट हृदय दारुण दसहनी रामा हो सिया राम। यानी सूर्पनखा भगवान राम ला 14 बरस के बनवास में भेंट होगे, अउ 14 बरस के बनवास में जंगल में मिलिस ना, देखिस राम भगवान ला देख के अइसे मेकअप कर डारिस सूर्पनखा हा, झन पूछ कइसे मेकअप करिस। कोन जनी ददा कदे करके ब्यूटी पार्लर में गिस ते, झन पूछ, अइसे मेकअप कर डारिस। खसखस ले सियनहीन हो गे रहिस हे, ते एकदम बकबक ले जवान छोकरी असन दिखिस। सूर्पनखा कइसे दिखत रहिस ओतका बेरा, ए देखे दिसने, ए दे। हमन फोटोग्राफर देत रहेस का जी? ओकर फोटो ल खींचे ल गे रिहिसे। हाँ, अइसे अतका सुंदर, लक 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 ओकर रूप दिखत। यानी आजो काल मेकअप अब्बड़ कीरा पर गे हे। ओ मरे के लइक हो जाथे ते डोकरी मन चाटे असन करथे, भगवान कसम। जवान छोकरी भगवान बनाए हे तेमे संतुष्ट नहीं हे। यह भांवा भांवा ल काट डारथे, यह भांवा ला। अरे, अउ ये भांवा ल काटही त फबही जी, ईद पहचान हे, आदमी औरत, हमर मन के दाढ़ी में छउप रहा हे। अउ एक ला काट दिही ता, अरे, वो तो बेंदरी पिला असन दिखही भइया। अरे, यहाँ का ला काट डारथे, अउ एला काटथे त काटथे, ओतकीच में जी नी जुड़ाय, त एक ठिन सियाही आथे, सियाही। ए ब्रो, त जतका धुरिया ल काटे, ततका धुरिया नी लगाती, त नहीं, अइसे धनुष बनात रथे, धनुष। फेर कोन जानी ददा ओकर कान कदे डहर रही रथे, ते कथे। अउ ओतकीच में जी नी जुड़ाय, त एक ठिन अउ, ओला यहाँ कर अइसे सरेरथे, अइसे। लिपस्टिक, ओला अइसे मुरकेटबे तहान ओ कांदा बरोबर निकलत रथे। उसने मला देखथो ते मैं कहि देथो, "खुद रहो रे, रणचंडी देवी आत हे कि लहू ल चुहक के आत हे कइसे नो दिखत गा।" यानी मेकअप करे गा, नी करे कि नी कहा। अब फब जात हे तेकर नाम मेकअप। अब कन्हो देख के झझक जात तेकर नाम मेकअप हे। आई, कोट कोट ले बिलई हे, अब भात भात ले लाली ल पोतही त रणचंडी देवी असन नी दिखही गा। तब ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे, ओ ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे। जतिक सजाबे ओतेक सजा पाबे, जतिक सजाबे, जतिक सजाबे ओतेक सजा पाबे, सरगल के तय मारे जाबे। तोर कोरा म हो दाई, जंगल रुख राई ओ। तोर कोरा म हो दाई, जंगल रुख राई ओ। तोर कोरा म हो दाई, जंगल रुख राई ओ। कहिथे तोला छत्तीसगढ़ के, कहिथे तोला छत्तीसगढ़ के बालाधारी ओ। तोर कोरा म हो दाई, जंगल रुख राई ओ। तोर कोरा म हो दाई, जंगल रुख राई ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम भगवान की जय। आहा, जयकारा जोरदार नहीं होथे, जय हो। वो इच्छा सार हे ना, राम नाम सार हे, दुनिया सार हे। और जिसने लिया राम का नाम, उसका बेड़ा पार है। तब बेड़ा पार लगाना हे, तब सब ला भगवान के नाम। बोल शंकर भगवान की जय। यानी सूर्पनखा झपा गे भगवान करा, अइसे मेकअप करके चल दी, अउ जादा मेकअप करके गे रही, तेकर सेती नाक कान कटा गे। अउ नाक कान कटई त तो रावण कर चल दिस गा। भैया, वो नाक ला काट दी, अइसे कहत का। रावण ओकरे बदला ले बर मातेश्वरी सीता ला हर के लेग गे। अब माता सीता लेग गे कहाँ? अयोध्यापुरी में। अब अयोध्यापुरी, यानी रामचरित मानस में तीन ठिन पुरी के वर्णन मिलथे। काय का पुरी? अवधपुरी। अरे लंकापुरी में लेग गे। कइसे करबे, बिन हाड़ा के जीबे ते? छलन जाथे कन्हो डहर। है नी? लंकापुरी में लेग गे ना माता सीता ला, अउ लंकापुरी में लेग गे, तीन ठिन पुरी के वर्णन मिलथे ना रामचरित मानस में। पहली अवधपुरी, दूसरा जनकपुरी, अउ तीसरा नंबर में आथे लंकापुरी। तीन पुरी के वर्णन। अउ ये तीनों पुरी के का विशेषता हे? जनकपुरी, जनकपुरी का विशेषता, उहाँ के मन केवल दे दे ला जान, दे दे, हर चीज ला दान कर देते हैं। हव, माता सीता सा ला दे दी, त अउ का चीज ला दे सकथे? अउ दिसे बड़ा कंदाई ढोला देत रहेस का वो? अउ बड़ा कंदाई ढोला दिस गा, त जनकपुरी के विशेषता, उहाँ के मन केवल दे दे ला जाने। दूसरा नंबर अवधपुरी, त अवधपुरी का विशेषता हे? उहाँ के मन दे बर घलोक जाने अउ ले बर घलोक जाने। वो मन दे घलो अउ ले घलो। अउ तीसरा नंबर में आथे लंकापुरी। त लंकापुरी का विशेषता? ना उहाँ के मन दे बर जाने, ना उहाँ के मन ले बर जाने। त कइसे? चोराए बर जाने। रावण जतका भी चीज राखिस ना, वो दूसरा के छीने बुता करिस, दूसरा के चीज ला छीनिस। यहाँ तक कि राहत रिहिस ते घर ह घलोक ओकर नइ होय ना। काकर हरे? माता पार्वती जिद करके बनवा रिहिस भोलेनाथ ला। आई वो लेने का ठिन खोली ओली ल बना दे कि भोलेनाथ ला किही, ते ला तोला का हे? ते तो रात दिन आँखी कान ला मूंद के बइठे रथस। भोलेनाथ के उइत तो बुता हे का? सादर जपही अनंग अराती, सादर जपही अनंग अराती। तुम पुनि राम नाम दिन राती हो, तुम पुनि राम नाम दिन राती हो। सादर जातही अनंग आराती, सादर जातही। अरे शिव जी के पुत्र रात दिन आँखी काला मूंद के बइठे रहा। अउ आँखी काला मूंद के बइठे हे, राम नाम के जाप करे, तेकर का प्रभाव? राम नाम के प्रभाव से शिव जी हलाहल जहर ला अपन टोंटा म रोक के देखा दिस, यहाँ करा। अरे अउ कोन माइक लाल में हिम्मत, ले ते किला डेमोक्राट ला अपन टोंटा म रोक के बताए, मर्डर हो जाही, ओकर बाबा नहीं बाँच। तगा शिव जी हलाहल जहर ला अपन टोंटा म रोक के देखा दिस ना राम नाम के प्रताप से। माता पार्वती कहे लगे, रात दिन आँखी ल मूंद के बइठे रथा, तोला का हे, ना घाम लागे, ना प्यास लागे। हम ए खोरा ल ओ खोरा जात रथन पानी बरसात में, ऊंचो हमला चाहा बनात नहीं बनी। काबर? चूहथे। चूही तिहा काला चाहा बनाबो। ले रे एकाध ठिन खोली ओली ल बना दे घर दुआर। भगवान भोलेनाथ कथे, घर दुआर के चक्कर में झन रहे रा पार्वती। काबर? गृह कारज नाना जंजाल। घर दुआर के चक्कर में झन रहा। ये जंजाल हे, एक घांव बना देबे त ओकर बर 12 महीना बिरला व्हाइट लाने लाग जाही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता पार्वती जिद कर दिस गा, तोला कहीं ले ल कहात हों, तोला अउ कहीं कहात हों। अनी जिद कर दिस, अउ जिद करिस त भगवान भोलेनाथ मिस्त्री बलाय लगे। अनी ए डहा ला देखना वो, प्लीज। अब एती देखबे तब कथा समझ में आही ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। हाँ, लीजिए, चाहा पीजिए। देखे, राम कथा सुना, ओती ल देख, आही कथों गा, आही। तहूँ मन ल दिही। सबो झिन बर व्यवस्था करे हे, एक ह बच गे त नहीं गा। हाँ, प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। माता पार्वती जिद कर दिस त भगवान भोलेनाथ कहे लगे, कहाँ के मिस्त्री ल बलाओं? माता पार्वती कथे, देवलोक के मिस्त्री ल बलाबे। ए डहर के मिस्त्री मन तो अब गा गोली झुलई में दिन ल पोहा दिही। हाँ, इसने मिस्त्री नहीं बलाना। वो तो काय हे, दू लाइन ला जोड़थे तहन फेर गोली झुलई, फेर दू लाइन जोड़ही, फेर गोली झुलई। वो गोली झुलई में आधा पहर ह बीत जात हे। हाँ? ए हमर डहर के मिस्त्री। अउ ए काबर गोली ल झुलाथो गा कबे तो टेड़गा फोटका मत होय कहिके, अनी गोली ल झुलाथन कथे। अउ जे दिन में ढला जही ते दिन में वहाँ फोटका फोड़े ल जा रथे, फोटका। ए काय जी कथे, फोटका हे, ओला सोझियाथन का। त उही झन होय कि वहाँ गोली झुलाय हो का जी। एक दिन के रोजी उहीच में निकल जात। चल आज के हो जाही। एक दिन के व्यवस्था उही में कर डारत हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। एक दिन के रोजी उही में खिंचा दे। त ए डहर के, हाँ, मिस्त्री ल नहीं बलान। त कहाँ के मिस्त्री? वहाँ देवलोक ले मिस्त्री बला के। विश्वकर्मा ल बला दिस गा भगवान भोलेनाथ। विश्वकर्मा आइस, भगवान भोलेनाथ ला प्रणाम करे लगे। प्रणाम भोलेनाथ कथे, ओ डहर जा, तोर दई करा। पार्वती मैया कर भेजवा दिस। पार्वती मैया ला पूछे लगे, काबर याद करे हस माता? माता पार्वती कथे, घर बनाना हे। विश्वकर्मा चालू कर दिस, त का के घर बनाओं? ईंटा के बनाओं धुन पथरा के, वो चालू करिस। का घर बनाओं? माता पार्वती कथे, ईंटा पथरा घर नहीं बनाना हे, नींव से लेकर गुंबद तक सोने सोन के बिल्डिंग बना दे कि। अउ सोने सोन के बिल्डिंग बना किहिस त विश्वकर्मा अइसे करिस गा, अउ अइसे करिस तहन बिल्डिंग बन के तैयार। देवता मन अइसे करथे तहन ए जगह ले अइसे फोकस निकलथे, फोकस। टीवी में वो मोरो निकलथे, फेर मोर अभी पानी झड़ी करिस न, तेकर सेती फ्यूज हो गे। यानी अइसे, अइसे करथे तहन ए जगह ले अइसे फोकस निकलथे, फोकस, देवता मन। विश्वकर्मा अइसे करिस गा, अउ अइसे करिस तहन तो बिल्डिंग बन के तैयार। माता पार्वती कथे, एके ठिन खोली में का करबो? यानी लोग लइका आ जाही, तेकर मन बर अउ बना दे। वहू मन कम से कम बइठ के मोटू पतलू ल तो देखही। ओ पार अउ किहिस गा, ओ पार अउ बना दे। सगा सोदर आही तेकर मन बर रहे बर जगह बना दे। ओ पार अउ, ओ पार अउ, ओ पार अउ, अइसे कहि कहि पूरा बस्ती बनवा डरिस। पूरा सोने सोन के बस्ती हो गे। अउ सोन के बस्ती बनिस ना, त तो भगवान भोलेनाथ कहे लगे, जा तो टीन कर हिल धर के, अब घर दुआर बन गे कि। माता पार्वती कथे, तहू विचित्र हस प्रभु, अतका बड़ घर दुआर बना देन, त बिन उद्घाटन करे कइसे जाबो? जा एको झिन पंडित वंडित ला बलाबे, कथा पढ़ही तहन जाबो किहिस गा। कम से कम सत्यनारायण के कथा करवाय लागही। सत्यनारायण के कथा करवाय बर रावण ला बला दिस गा। अनी अउ रावण ला बलाइस ना, रावण देखिस सोन के बस्ती ल देख के, रावण देख के रहि गे। कथा वथा ल पढ़ दिस, गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। गौरी गणेश में 101 रुपया समर्पयामि। कइसे? अब कथा पढ़ाथे त नहीं गा, देवी देवता ल विराजमान करत हे। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि भूमि सुतौ बुधश्च, गुरुश्च शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रहा शांतिकरा भवंतु। नवग्रह देवता में 51 रुपये समर्पयामि, स्थान देवता, तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 रुपये समर्पयामि। ऐसे लीलावती और कमलावती भगवान के आराधना के मनवांछित वर प्राप्त के प्रथम अध्याय समाप्त। ए डहर ला देखो न जी, सत्यनारायण के कथा चलत हे, अंते ल देखथो। ग्वाल बाल मन सब जंगल में भगवान के आराधना करिस, राजा ओला देख डारिस, छुआ मान के प्रसाद ला नइ खाइस, ओकर 100 झन टूरा मन मर गे। पंडित देवता मन कथे, सत्यनारायण के कथा करवाय लागही, सत्यनारायण के कथा करवाइस, प्रसाद ला खाइस, ओकर 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त। अब आरती होही। जय लक्ष्मी रमना, स्वामी जय लक्ष्मी रमना, सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी, जन पातक हरना, स्वामी जय लक्ष्मी रमना। अरे कथा वथा ल पढ़ दिस, अब कथा वथा ल पढ़ के पीला चावल फूल धरा दिस गा भोलेनाथ ला। भोलेनाथ कथे, कइसे? रावण कथे, बाम्हन दक्षिणा। भोलेनाथ कथे, मैं 251 रुपया वाला नइ हों ते तोर मन के मांग ले कि, अउ तोर मन के मांग किही, त का चीज ला मांग डारिस रावण हा? वो जतका बेर ले गे रहा, ततका बेर ले ओकर नजर गड़त रहा गा। अहू गेट के, अहू सोनेच के, सोन के गेट, सोन के झालर म सबो ल देखत हे। कहे लगे, प्रभु, मोर मन के देना चाहत हा, त ई बिल्डिंग मन ला दे दे किहिस। जे घर के उद्घाटन में गे रिहिस, तिहीच ला मांग लिस। भोलेनाथ कथे, राख ले कि। पार्वती के मुंह तुतुर मुंह बरोबर हो गे वो। कलई हो बनवात रिहिस बिचारी हा। ओ पार, अउ, ओ पार, अउ। अउ सब ला बाम्हन दक्षिणा म दे दिस। माता पार्वती के मुंह तुतुर मुंह बरोबर हो गे। कहे लगे, हत रे बाम्हन, एक आध ठिन खोली वोली ल मांगे रहते, पूरा बस्ती ल मांग। अब भोलेनाथ हा दे दिस गा। आजकल के बाम्हन मन उसने मांगतिस त दे देतिस। वो प्रधानमंत्री आवास योजना ल नइ दे, फोकट के तेला। कथा पढ़े ल बलाबे, अउ उसने कही, हाँ, हाँ, ए घर ला बाम्हन दक्षिणा म दधा तू, ऐसे कही त देबे? वो दे दिही बने। वो बाम्हन ला तोरेच बर बनाए हन बेटा। हाँ। लेकिन भगवान भोलेनाथ दे दिस। माता पार्वती के मुंह तुतुर मुंह बरोबर हो गे। कल्लई त रोबे त चेहरा गुनसुल मुल के हो जाथे ते ह। हाँ, नहीं त देखहू ना एको दिन रो के दर्पण में वो। रोबे त देखबे, एक दिन तो हमरे घर रोवत रहा गा, अउ रोवत रहिस हे, त मैं अइसे दर्पण ल देखा देंव। हाँ, देखांव त कथे, "आई, ये कइसे दिखथे?" त रोबे त कइसे दिखही? रोबे त चेहरा बिनसुल मुल के हो जाथे, अउ हाँसबे त चेहरा एकदम खिल जाथे। तब तो फोटोग्राफर मन कथे, "स्माइल प्लीज।" काय से हाँसबे त चेहरा खिल जाथे ना। हाँ? अउ इसने सुनइया मन ला देख के कथा बोलन बोलन भाथे। हव, कई जगह के सुनइया मन ला देख के कथा बोलन भा। वो जतका बेर ले बइठे रही, ततका बेर ले। अब वो सुनइयाच के मुंह नइ बनत हे, त बोलइया काला मुंह बने। अब इहाँ देख, वहाँ देख, डोकरी तक ह स्माइल फेंकत हे। स्माइल प्लीज। वाह, अब कटहल गिरे। हाँ, हंसती हो तो जचती हो कथों, कौन सा मंजन घसती हो? दंत कांति वाली हे का? नहीं, बने दिखत हे ओकर दांत अभी भी। यहा उमर में तो सब झिन के दांत ह झर जाथे, ते कौन से मंजन घसथस दई? डाबर लाल दंत मंजन हे। ओ डहर ला मत देखा के लजा जाही। हाँ, प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। ऊंच ला मत देखो न वो, लजा जाही त। अन ते मोर कोती ल देख बबा दई। ओ मन ला मत देख। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। तइसने हाँसत रथे, त हमू मन ला बने लागथे। चार दिन के जिंदगी, हाँस ले गोठिया ले, ये जीवन के कोई ठिकाना नहीं हे ना। अभी बने बने दिखत हन, काली काय हो जाही तेकर कोई ठिकाना नहीं। अरे काली तो अब्बड़ धुरिहा के बात हे जी, अगले पल में का होही? भर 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 पानी गिर दी, तेला थोरे जानत। अब्बड़ बेर के बिहन्ना कनिक धपोर दे रहिस। पानी हे गा। कइसे करना हे, कइसे करना हे? घेरी घांव फोन लगांव, कइसे करना हे? पानी कंजी काय हाल चाल? आ नहीं हे, टीना सेठ हे गा। आओ कि तब आ गेन जी, अउ का। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। अब वो सब होइहै सोई जो राम रचि राखा, को करि तरक बढ़ावही साखा। ते कतको तर्क लगा ले, जे लिखा रहिस ते होके रही। अरे आज उसनिंदा होके लिखा रहिस हे, त उसनिंदा होत हे। काली बने बने सुते बर लिखाही, त काली सुतबो। खैर, हमर मन के किस्मते में नहीं रहा है। कलाकार मन ह तीन ठिन चीज के त्याग करथे ना, तीन ठिन चीज। काय का चीज के त्याग करथे? नींद। सबले पहिली नींद के त्याग करथे। रोज दिन मोर घर के जात ले कुकरुस कूंकथे। 4 ह पक्का बजना तय रथे। काबर? यानी तीर तखार में नहीं रहा, वहाँ महाराष्ट्र उड़ीसा बॉर्डर के तीर मन में जा रथे। ए दी, आही महाराष्ट्र बॉर्डर के अंबागढ़ चौकी करा गा, सीता गांव के गौंटिया ह आ गे हे, अब्बड़ दुरिहा लाए। यानी रोज दिन 4.5-5 घंटा देख ले, अइस होही तब जानिस होही अभी, हे ददा, कहाँ कहाँ आ गेन किहिस होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यानी रोज दिन 4.5 घंटा के रद्दा, 12 बजे ले कार्यक्रम, आवत ले 4:30 बज जथे, अउ 4:30 बजे तक ते काला सुतबे जी। ओत कुकरुस को कही दारे। फेर सुत के उठे, फेर निकले कार्यक्रम। पहली नंबर नींद के त्याग होथे। दूसरा नारी, नारी के त्याग। 12 महीना तो भगवान के भजन में लगे हन। घर द्वार ला पूरा छोड़ देन, घर परिवार ला छोड़ के भगवान भजन में लगे हन। नारी के त्याग होगे। कभू कभू तो लागथे जी, फोकटे बिहाव होन के से। 12 महीना तो इहाँ भजन में लगे हन गा, बाहर में आत त कभू कभू ली लाग जाथे गा। तीसरा नंबर भूख, तीसरा नंबर में भूख। कन्हो जगह खाय ल मिल गे त मिल गे समय में, निते एको दिन पूरा लांघने रहे लाग जाथे। तीन ठिन चीज के त्याग होथे, नींद, नारी अउ भूख। अउ ये तीन ठिन चीज के त्याग करे रहिस लक्ष्मण ह ना, तब मेघनाथ ला मारे रहिस। आजकल रतिस त हमन मार देतेन ओला। ये तीनों चीज के त्याग करथे। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। त रावण, यानी बावहन दक्षिणा में सोन के बस्ती ल मांग लिस। त रावण जतका चीज ला रखिस ना, वो दूसरा के छिनाई बूता करिस। अयोध्यापुरी के मन दूसरा के चीज ला छिनिस हे, तेकर सेती रावण के वध होगे। अउ रावण के वध होहे, ए डहर भरत महाराज देखत हे, यानी किरिया खा हे, 14 साल में एक दिन कहूँ लेट करे, त ते मोला नी पास। राम करा ले वचन ले, उकर घर के वचन ल सब जानत हे ना। रघुकुल रीत सदा चली आई, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई बरु वचन न जाई हो, प्राण जाई बरु वचन न जाई हो, रघुकुल रीति सदा चली आई, रघुकुल रीति सदा चली आई। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अरे मोला वचन दे भैया, 14 साल के अंतर्गत ते मोर करा आ जाबे, 14 साल ले एक दिन कहूँ उपराहा करे, त ते मोला जिंदा नहीं पास। मैं चिता जला के मर जाहूं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भरत किरिया खा हे, यानी उकर खानदानी चले आथे, एक बार कहूं वचन दे दे, अपन प्राण ला चला देतिस। अउ ए डहर ला देखो, एक बार वचन कर दे रहतिस ना, त अपन प्राण ला दे के घलो को वचन ला पूरा निभाय। अउ अयोध्या पे राजा दशरथ ह अपन वचन के खातिर अपन प्राण ला दे दिस ना, राम भगवान ह ओकर प्राण रिहिस गा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तब प्राण ला अपन वनवास देवा दिस, अब वनवास निकलही त वो रहे रही जी, जिहां राम ह छोड़ के चल दिही, त ओकर भगत ह रही सकथे का? नहीं रही सके। हाँ? एक बार वचन दे त अपन प्राण ला गंवा देतिस वो वचन बर। अतका पन ओमन ह कट्टर रिहिस। आजकल आदमी मन ह फोकटे फोकट वचन करत रथे, फोकटे फोकट कसम खात रथे ते ह, भगवान कसम, एक कनिक बोल, भगवान कसम, माँ कसम, अइसे खा देथे भई। कई झिन मन हे उसने, भगवान कसम मैं नहीं देखे हों का, अब वो देखे हे ना। खाय रहिथे भगवान कसम, हमन नहीं खा, भगवान कसम। त भगवान के कसम ला, माँ के कसम ला, इसने आदमी फोकट में खा देथे। आज अतका लबारी होगे आदमी मन हा, लबरा। झन पूछ जी कितना लबरा हे। अउ वो मोबाइल आए हे तब ले तो बिल्कुल लबरा बन गे जी। मोबाइल आइस त, हाँ, वो कन्हो कर रहे रहा। वो मंदलोरेच में रही, मैं तो यहाँ दे दे पहुंच गया हूँ, तरिया करा के। है ना? कितना लबारी हो गया आदमी। तो रामचरित मानस अपन जीवन में उतारे के, राम के चरित्र ला अपन जीवन में उतारो, ओकर परिवार के चरित्र ला अपन जीवन में उतारो। यानी भरत, यानी राम ला अपन भाई, भाई नहीं मान के ओला भगवान माने ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। आज भाई भाई के दुश्मन जी, भाई भाई के दुश्मन। कब तक के प्रेम हे? जब तक बिहाव नहीं हो रहा तब तक। अब बिहाव हो जाथे त भाई भाई के दुश्मन हो जाथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। घर के ओइरछा बर झगरा हो जाथे, ओइरछा बर। हमर पार में काबर उतारेस ओइरछा ला। अइसे ये दुनिया हे। त रामचरित मानस ला सुन के अपन जीवन ला जे सुधार डारी, उही रामचरित मानस के असली श्रोता हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। रामचरित मानस, यानी काबर नी मानस कथ? बाप ला नी मानस, ओकर बात ला नी मानस, अरे गुरु ला नी मानस, ओकर बात ला नी मानस, त का रामचरित मानस? मर्यादा ला नी मानस, त का रामचरित मानस? रामचरित मानस ला अपन जीवन में उतारे के। भगवान राम यानी दुनिया ला शिक्षा दीस, प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मातु पिता गुरु नावहि माथा। माता पिता ला यानी देवी देवता के रूप में समझे। अउ माता पिता दुनिया के सबले बड़े देवी देवता हे ना। रोज दिन सुत के उठे भगवान राम, सुत उठ के माता पिता ला पाँव परे, प्रणाम करे। आज का यानी ये पाँव परे पूरा बिगड़ गे। अउ कोन मन बिगाड़े हे? यानी ये जवान छोकरा मन। पहिने रथे ट्राउजर एकदम टाइट, एक ठिन अंगरी ल निंगाबे त नी निंगे ल धरे, तहाँ रेंगत रथे अइसे। जानू मानू तोला कस्तूती हो गे हे का यार, अइसे कहि देख ले। ओ त हेलमेल जगह च नहीं हे, कदे जगह ले वो बने ढंग के रेंगे ल सकही। साइकिल में चघे ल कबे सीना दरक दिही, अब वो कदे कले निहर के पाँव परही, निहर दिही ते त गय। फरार रहे। त निहर के पाँव नी परे, यहाँ माड़ी कर ल छूथे, अउ वहाँ धुकधुकी में टेकाथे। यहाँ माथा डहर नी लेगती, फेर कोन जनी ददा, ए पार लेगबो त हाथ खिया जाही कथे, धुन तरवा चटक जाही कथे, एकदम शॉर्टकट कर दी। यानी माड़ी ल छुही धुकधुकी में टेका। कई झिन मन तो ओतको नी करे, वहाँ माड़ी ल छूथे, वहाँ थैली में डार देथे, थैली में। त आशीर्वाद थैली में मिलही का? फटफटी वाला मन ला तो झन पूछ, ना ये पार के फटफटी वाला उतरे, ना वो पार के फटफटी वाला उतरे, ना वो गोड़ ल छुए, ना माड़ी ल छुए, जे जगह ल पाथे ते जगह ल खजवाए बर कर देथे। त वो फटफटी में बइठे तेला खजरी डांटे हे का? आज आदमी ओकर सेती दुख पाथे, काबर आशीर्वाद नहीं हे ना। अब वो पाँव परई पूरा बिगड़ गे, पहिनई ओढ़ई बिगड़िस तहान पाँव परई बिगड़ गे। पहिली जमाना में वह छाती के जात ले पहिने पैंट ला। हमर दीवान सर रहिस हे एक झन, सीएस दीवान, यह छाती के जात ले पहिने, परन दिन बेचारा अब स्वर्ग सिधार डारिस ओहा। छाती के जात ले पहिने पैंट ला, धीरे धीरे कनिहा म आइस। अब तो कनिहा ल घलो खसक गे पैंट। ओ 5-10 साल के बाद माड़ी म झन आ जाय कथों जी मैं तो। अइसे पहिने पहिनथे आजकल के जवान छोकरा मन। हाँ? जेला देखते बोचकोच बोचकोच आय जी। ये डहर के मन ला नहीं कहत, इहाँ के मन ला नहीं देखे ना मन, हाँ? इहाँ के मन बने हे। अउ इकरो फैशन में अब आगी लग गे, भगवान कसम, छोकरा मन के। अन्नी रंग रंग के कटिंग आ गे अब तो। कुकरी कटिंग। कुकरी कटिंग नहीं देखे हो? देख डारे, बने दिखथे ना? महूं कटवातेंव कि सोचत हंव। अभी नहीं मोर में। अइसे वाला वो। आजकल अइसे चंचल ले। हमन लइका रहन त ओला चेपा कटिंग कहन, चेपा कटिंग। अब ओला उही ला अब नवा नवा जमाना के मन कथे, चेपा चिरई उसने रथे। जाने का? ए अतका हा पूरा चंचल ले अइसे। अब कइसे लागथे तेला उही मन जाने भइया, वो करवइया मन ह, मन बने लागत होही। सब अलग-अलग जनरेशन के सोच हे गा। यानी हमर जनरेशन के मन अलग सोचबो, अउ दूसरा जनरेशन के मन अलग सोच। डोकरा ल ते थोरे बने कबे भाई। यानी डोकरा मन तोला हर बात में टोकही त तोला पसंद नहीं आय। अउ ते हा हर बात ला ओकर नहीं मानबे, त ओला पसंद नहीं आय। हर कोई के जनरेशन अलग-अलग हे जी। सब कोई के सोच हे, अब वो चेपा कटिंग ला ओमन पसंद कर डारे हे, अब ओकर में दोष नहीं दो, बढ़िया कटिंग हे, मस्त दिखथे, चेपटा चेपटा मुंह कान ह। कई झिन ला देखथों भाई मैं, यहू कटवाहूं कहाथे, ओ दीदी। ए ह नी कटवा हे, ओ ह मुंडुल हो रहिस तेकर। अब ये पूरा झर्रा दिस। हे पार, ए तिल देखो न गा। गंगा स्नान। पूरा। कि धुरिया वाला ल काबर करबो महाराज? नवा डिजाइन के। है नी? काय काय बोले? बाबा ना आय। गुंडा नहीं आय गा? बाबा। हाँ, ओकरे असन पूरा बनहूं कथे। आओ, प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। तो भगवान राम सरकार 14 बरस के वनवास ले आए बर हनुमान ला संदेश दे दिस, हनुमान, एक काम कर, भरत कर जा, अउ भरत ला जाके बता दे, हमन हा पहुंचने वाला हन। अब पहुंचने वाला हन कहिके बताबे ना, तब देखबे भरत जी जो अपन प्राण ला त्यागने वाला हे, तेकर मन में विश्वास जाग जाही। यानी भरत कर संदेश दे बर हनुमान जी ला पठो दिस, अउ हनुमान ला पठोइस त वो तो एक बार भगवान के नाम लेने वाला हे, तहन सीधा पहुंच गे गा भरत के पास में। यानी कहीं चीज नहीं हे ओकर करा, ना एक ठिन रेटही साइकिल नहीं हे जी। का चीज ला साधन बना हे हनुमान हा? जय श्री राम का नारा लगाते चलते हैं, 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 जय श्री राम का नारा लगाते चलते हैं। जय श्री राम। अरे जय श्री राम किहिस त तो हनुमान जी जिहां नहीं तिहां चल दिस। नारद कर घलो कोई साधन नहीं। अरे नारायण कहिके कहाय अउ जिहां नहीं तिहां चल दिस। नारायण कतिस तहान स्वर्ग लोक, नारायण कतिस तहान मृत्यु लोक, नारायण कतिस तहान पाताल लोक, जिहां जाही तिहां चल देतिस ना। प्रेम से बोल शंकर भगवान। कहा घर जाहू का? एक्सक्यूज मी, घर जाबे का? अब्बड़ गोठियात हे तकत। मिस कॉल आगे भइगे। खटिया ढेकना हाँ कहत। वो बलात होही। आने दिन तो 7 बजे चपका जात रहे रे, आज कइसे अतका बेर ले नइ आत हे कि? प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ? अब ए बेरा हा तो उसने बेरा ताय का? अतका बेर का करथे आदमी हा? अन छटियाय के बेरा हे, छटियाय के। गोड़ हाथ ला लमाय के बेरा हे, सुते के बेरा हे, तेमे हमन हा पदोथन। ओ डहर कई प्रकार के जीव जंतु मन देखत होही। सुतेन कहत रहेन तेला पूरा बिगाड़ दिस भइया के। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। ये बेरा ओकरे बेरा हे, सुते के बेरा, आराम करे के बेरा हे। अरे, अउ कई झिन ला झपकी चालू हो गे, मिस कॉल बता दिस। अइसे कर दिस तहन समझ जा, हाँ, एकर मिस कॉल आगे पूरा गे। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। वो खटिया ढेकना वाला बला डारिस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त समय अनुकूल अतकीच करबो। काबर 1:30 बज गे ना, मोला रोज दिन जागना हे। अउ आए बर हमन नी कहूं गा। काला कब? है ना? समय अनुकूल पहुंच गे रहेन गा, पहुंचे बर, पर कइसे करबे, प्रतिकूल हो गे ओहा। होई है सोई जो राम रचि राखा, जो जस करहि सो तस फल चाखा। अतका बेर आराम करे के समय, तो पुनः सबसे निवेदन करत हुए एक ताली बजा के भगवान के भजन करबो, फिर वाणी विराम करबो। सबला घर में अब आज अंतिम दिन हे, फाइनल में अतका बेर ले सब झिन मन रुकिस हे, मने जीत गे मुंबई इंडियंस। रोहित शर्मा, कहाँ जात हस? ए, अरे भैया, हार्दिक पांड्या। ओ देख, ओ देख। विराट कोहली घलो का। तहु मन जानथव बबा दई, विराट कोहली ला। हाथे बबा दई। चलो तो ताली बजा के भगवान के भजन। अउ छट्ठी बट्ठी होही त बलहू, छट्ठी बट्ठी होही त। हाँ, हाँ, तुमन बलहू। माता राम मन ला कहत हो, कइसे वो? बलहू नहीं? हाँ, नहीं बलहू त मैं बखानहूँ, मैं बतात हूँ, आधा रात के बइठारे हो। अरे, काली के निकले रहेन ते आज होगे। 1:30 बज गे नहीं गा। काली हमन आ रहेन तुंहर गांव। काली आ रहेन तेहा आज हो गे। अउ प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय। तो आओ, ताली बजा के भगवान के भजन समय अनुकूल, फिर ओकर बाद सुंदर विसर्जन भी होना हे। ये दे, कुल मिला के 2 लगो जो ही। चलो, छोटे से भजन। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ईश्वर अल्लाह तेरो नाम, ईश्वर अल्लाह तेरो नाम। सबको सन्मति दे भगवान, सबको सन्मति दे भगवान। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन। हे रघुनंदन हे सिया राम, हे रघुनंदन हे सिया राम, संकट मोचन कृपा निधान, संकट मोचन कृपा निधान। कमला विमला मिथिला धाम, कमला विमला मिथिला धाम, अवध सरयू सीताराम, अवध सरयू सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम। प्रेम से बोल यज्ञ नारायण भगवान की जय। भगवान राम लला के रामायण के मंगल आरती, फिर विसर्जन, फिर वाणी विराम। आरती होने लगे। मेरे राम, जगमग जोत जले, आरती होने लगे। मेरे राम, जगमग जोत जले, आरती होने लगे। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय जी की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद। सुक सनकादि शेष हर सारद, बरनि पवन सुत कीरत। गावत वेद पुराण अष्टदस, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरवस, सार अंश सम्मत सब ही। मेरे राम, जगमग जोत जले, आरती होन लगे। मेरे राम, जगमग जोत जले, आरती होन लगे। गावत संतत शंभु भवानी, अरु घट संभव मुनि भी ज्ञानी। व्यास आदि कविवर जो बखानी, काग भुसुंडि गरुड़ के। कलिमल हरन विष रस फीकी, सुभग सिंगार मुक्ति जुगति। दलन रोग भव मूरि अमीकी, तात मात सब विधि तुलसी की। मेरे राम, जगमग जोत जले, आरती होन लगे। मेरे राम, मन जोत जले, आरती होन लगे, आरती होन लगे, आरती होन लगे। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। सब अपन अपन स्थान में घूम जाओ। ओम यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। प्रसादी पाओ, ओ पाओ, पाओ पवन सुत प्रेम प्रसादी पाओ, पाओ, पाओ जी रघुवर प्रेम प्रसादी पाओ, पाओ, पाओ पवन सुत प्रेम प्रसादी पाओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ, उत्तर से आओ, दक्षिण से आओ, दसों दिशा से आओ पवन सुत प्रेम प्रसादी पाओ, पाओ, पाओ पवन सुत प्रेम प्रसादी पाओ, पाओ, पाओ पवन सुत राम प्रसादी पाओ, हो पाओ, पाओ पवन सुत प्रेम प्रसादी पाओ। प्रेम से बोले राघवेंद्र सरकार की जय। राघव राजा राम पतित पावन सीताराम जय जय रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम जय जय रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम जय जय रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। जय जय राजा राम की जय लक्ष्मण बलवान, जय कपीस सुग्रीव की जय अंगद हनुमान, जय जय काग भुसुंड की जय गिरि उमा महेश, जय मुनि भरद्वाज की जय तुलसी अवधेश। अर्थ न धर्म न काम रुचि, गति कछुहु निर्वाण। जनम जनम रति राम पद, यह वरदान न आन। मो सम दीन न दीनहित, तुम समान रघुवीर। अस बिचारि रघुवंश मणि, हरहु विषम भव भीर। कामहि नारि पियारि बिनि, लोभहि प्रिय दिविदान। तिमि रघुनाथ निरंतर, प्रिय लागहु मोहि राम। रणत पाल रघुवंश मणि, करुणा सिंधु खरार। दई सरन प्रभु राखिहै, सब अपराध बिसार। श्रवण सुजस सुनि आयउ, प्रभु भंजन भव भीर। त्राहि त्राहि आरत हरन, सरन सुखद रघुवीर। अर्थ न धर्म न काम रुचि, गति कछुहु निर्वाण। जनम जनम रति राम पद, यह वरदान न आन। रामायण बैकुंठ गई, सुर गए निज निज धाम। सिया राम के पद कमल, बंदे रहे हनुमान। घनन घनन घंटा बजे, भरद्वाज के द्वार। सब देवता आसन गए, शंभु गए कैलाश। कथा विसर्जन होत है, सुना वीर हनुमान। जो जन जह से आए हैं, सो तह करहु बयान। जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। आज धन्य मैं धन्य अतीत, यद्यपि सब विधिहीन। निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। हरि ओम शांति, हरि ओम शांति, हरि ओम शांतिर्भवतु। तो पुनः आप सबके श्री चरण में सादर नमन। कोनो भी प्रकार से कोई भी